छत्तीसगढ़ संगवारी हो, आज के हमर नया ब्लॉग वीडियो में स्वागत है। ए दे भाजी तोड़त हन, कमरछठ बर निमेरत हन, एला झड़ात हन। अउ ना कल या कमरछठ उपास रहिबो। अउ कोन कोन रहिथा कमरछठ उपास तेला ना कमेंट करके बताहा। अउ ए दे मुनगा भाजी मस्त उल्हा उल्हा हे भाई, एक नंबर। हम ना पेड़ के तोड़े हन अभी। अच्छा लगता है दीदी? भाजी? एक नंबर बनाबे दीदी। कल तो पूजैया के मड़वा के मारे टाइम नहीं मिला, तेखर से पहले ले तोड़ के पूरा के रख दे रहे खाना फ्रिज में। उबालबो अउ बघारबो बस। बघार उबाल के काहे कर देबो। ऐसे टाइम नहीं मिले ना, सामाने के जोरई संगरई में नहा धो, खाना पीना बना। हाँ। ना संगवारी हो, बिही खाए बर, बिही चोराए बर एकदम अघुआ हे। आही तहाँ सीधा बिहीच डहर ध्यान ह जाथे। कैसे हो? सब बिही ला टोर के खा डारा तुमन। लइका मन आही तिखर बर मत बचावा। झर जाही। जहाँ से खा ले। संगवारी हो, बिही खा लेवा। त संगवारी मन ला देबे ता तो खाही ना संगवारी हो। ठीक है, तोड़ा खन देबो। बिकट फरे रहिस हे संगवारी हो, वही वाला बिही ना अब झड़ गे हे। कैसे करिया करिया आथे दीदी? चढ़ जा, चढ़ जा, देखबे। हाँ संगवारी हो, ए दीदी ना पेड़ म चढ़ाथे, बहुत पेड़ चढ़थे। हाँ, ओ दिन के नहीं, आजे, आजे के। ओए, बिही वाली, बिही वाली, बिही वाली। देखा संगवारी, कतका कन दीदी ह बिही ला टोर ले हे दे। आज ना दिन भर, दिन भर एमन घूमत हे, एती ले ओती, एती ले ओती, घर में एकर पाँव नहीं टिकत हे आज। अउ ना महूँच घूमत हे एकर संग में, ऐसे बात नहीं है। हाँ। पसार कहत हे दादा, देखबे दादा, मोरे ऊपर झन डालबे। ये दे, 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 दे। ओली म झोंकत हे, तभो नहीं झोंक सकत हे, ये दे। धान मन कितना अच्छा हरा भरा हो गए संगवारी हो, ये दे। अही मन ला ना लगाए रहे हन पूरा। लगाए हन अभी, अउ धान ह देख कतका हरिया गे, लेकिन पैसा ना आज ले नहीं मिले हे। वाह, बिक्कट दुरिहा ले हेवा, ओती ले लगाए रहे हन। देखी, खीरा लगे हे, बरबट्टी लगे हे। अउ एक ठो भाजी खाए जात। अब ये दे भाजी टोरे हन संगवारी हो, कमरछठ बर। उपास रहिबो त भाजी सब्जी बनाथे ना, छै जात के। तेने वाला अतका कने ते पा गे हमन। अउ मुनगा भाजी टोरे हन तेन। हो गई? थाव ला काबर टोरथस का? बिही ला टोर, थाव ला मत टोर। का करही? दतवन घिसही का? केला पेड़ कितना सुंदर दिखत हेवय। हैं? धरे रही ना होली मा। ए बारी हा हमरे का ओ? हाँ। ले हमन एक साल बर। एक साल बर। जान दी का पेड़ हा। का पेड़? का चीज है मंदार का? मच्छर ना अति चाप ले आबे ता। रे रे। बाल्टी धर के कहाँ जात हस ओ? दाई बर पानी ले जात हे। ए दे आवत हे तोर के। पेड़ ला का करबे? लगाबो। हाँ? फूल, फूल लगाबो। फूल ले लेगा था। अब दे दे हा। वो बिही धरे हे। बाल्टी दाई बर पानी, बिही धरे हे। दाई बर पानी, बिही धरे हे। चल, चल भैया। डोड़का मन पूरा कैसे कैसे हो गए पानी में। दुबी टोरही। दुबी हे। सर्वमंगल मांगल्ये। तीनों कोई बर हो जाए तैसे। कल बर ऐसे आज एदे सब ला ना टोर ले हमन ना, त कल बर ओतना जल्दी जल्दी अउ का करेन का नहीं, ऐसे नहीं होवय, है ना? लइका मन के ओकर स्कूल भेजे के तैयारी लगथे। वो तेहा जगह ते हो। तोर तो बिहान हवा ले। तोर हो? इहू तोर हो। कल के छुट्टी हे कहत रहिस। अब का जानी हवय कि नहीं, कृष्ण जन्माष्टमी मनाही कल ओकर स्कूल में, नहीं हे छुट्टी, जाही, जाही। पूरा बारी के लुक के, मतलब प्लाट के लुक हे। ओकती पूरा सब्जी लगे हे। एक साल बर ना काय ले हवा दीदी? एक साल बर ले हे ला, एमा सब्जी भाजी लगाथे यही मन। अब भैया ह बेचथे, हमन इखरे में काम करे आथन। मैं काम करे आथंव। ये दीदी मन ले हे, भैया सब्जी बेचथे, है ना? कामा कामा के एक पत्ता? मात्र एक पत्ता। अलग अलग बना, हम नहीं बनान। साग दे हे रे, कांदा भाजी टोटो संगवारी हो दे। अतका हो जाही, थोड़ा थोड़ा मिलाबो। त फेर ना, चिखला हे भाई, ना, थोड़ा थोड़ा मिलाबो, तहाँ ना का बोलथे वो भाजी, मुनगा भाजी, तेल म करके हो जाही, है ना? हे दे महाराजा गेट, यहाँ के अतका बड़े प्लाट के ना, महाराजा गेट, ए दे, अइसने कहा संगवारी हो। सब्जी बने बने दाई। बने बने। कतका कतका के दाई? 10-10 रुपया संगवारी हो दे। हाँ? आज बैठे 3-4 दिन में, वो दिन बैठे रहते, कोई पैसा नहीं देते। कैसे पानी गिरा देता? पानी गिरा, आज 10 चल, आज 4-5 दिन कांदा भाजी। हाँ, 13 दिन के बैठे। आवाज भी की आवाज 10 रुपया। 5 बजे भी, 5 बजे हुई, लौटे ही ना होती रे। हाँ, तो वो लेते हैं। तुमन काय ले? चलो। हाँ, ये दुबी रखे हे, अब फूल के ना डंगाली रखे हे, लगाही अभी, ओइते जाबो त घर जगह लगाबो। अउ संगवा ले बोल, ले ना, अपन कस के बोल दे। हमार वीडियो ला लाइक सब्सक्राइब करिहा अउ ऐसे सपोर्ट करिहा संगवारी हो, मया दुलार ला राखे रहिहा, हमार वीडियो ला देखत रहिहा। नहीं।